এ সবু সাজা বাজা এই কথা বলি এ সবু খাই কত ফুল কত সব বলছে এই ইয়ে না করে হাইরা আমরা ভাই বলি বুঝলি বে ছয় বে তোর যে গরু বন্ধানিয়া করলি না তো গরু বন্ধাই হাত জো ମୁଁ ଯାହା କହିବି ତୁ ସେଇଆ କହିବି ଜାଣୁ ମୁଁ ଯାହା କହିବି ତୁ ସେଇଆ କହିବି ଓ ଗୁରୁ ବଡ଼ମା ତା ଭାଇ ବିଷ୍ଣୁ ତା ଭାଇ ମହେଶ୍ୱର ସାକ୍ଷାତ ଗୁରୁ ପରମ ବ୍ରହ୍ମ ତ 14 ପୁରୁଷକୁ ନମ ମା ଚନ୍ଦ୍ରାବତୀ ତୁ କିଏ দিশা কুলা দেখি বহুত বিয়ে কুলা মা তু হাতে দুর্দ ও খাবো দাবো মোটা হব স্বামীর ঘর যাব স্বামীর পকেট কাটিব যাহা চুরি করিব তাহা আধা বাপের বাড়ি পাঠাইব এরম মা কইছ মনে করতে কইছ আর তো একজন ওম যথা রাবণস্য মন্দদরি যথা ধৃতরাষ্ট্রস্য গান্ধারী যথা রামস্য সীতা ओम मंगले मंगले जीवे सर्वापसादिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमस्ते ओम सुखदा मुखदा गंगेश जमुनाशैव नर्मदे सिंधु कावेरी भगवती स्वाहा ओम नमरद्द उन्नहिनी विशिष्ट भारत अतदिने धूम पाप पंकज स्वाहा बेतो गोत्र कछु धाम डालो तो आम डालो ओम मस्त कतर खसमस धाम डालो बाहरी आम डालो पर याकु खा ताकु खा बाहुन बस्त्र पाई ढकार झोड़ार बस्तार उटार मारी उली पत्र रखिता ओम गंठी तो गंठी झोड़ा दौड़ी गंठी ओम गंठी तो गंठी बेजना दौड़ी गंठी ओम गंठी तो गंठी छुटी बढ़ा गंठी ओम गंठी तो गंठी कटा बढ़ा गंठी ओम गंठी तो गंठी छाछुई गंठी ओम गंठी तो गंठी झुड़ा गंठी ओम गंठी तो गंठी चलहा गंठी ओम गंठी तो गंठी कुला गंठी ও লোনা এখন ঠিক হারো না এখন ঠিক হারো एकटी हे उचिले धागा पचिता करो এখন ঠিক হারো না এখন ঠিক হারো एकटी हे उचिले धागा पचिता करो এখন ঠিক হারো না এখন ঠিক হারো एकटी हे उचिले बेहुला लक्ष्मी चाहा चाहा गांजुआ नना सोनो बेटी चाली कोनिया चाहा चाहा गांजुआ नना एकतने तुई समझी बसी एकतने तुई समझी बसी मझिरे बसी की बड़ कोनिया चाहा चाहा मेरा भाई रे सोनो बेटी चाली कोनिया चाहा चाहा मेरा भाई रे আজকে ডাকি দেনু কোটি খুলিয়া ভাই এ কোন ঠিক খুলবো ঘর বাড়ি সব খুলবো আমি ডাকি দে আগে ঘর বাড়ি বলে কেউ বলবো এ ঘর বাড়ি আসো শিখে কোটি খুলবো 500 ও ঘর বাড়ি এ 500 এতে শিখে বাড়ি আসো কোটি খুলবো এ ছোট ছোট শট লাগলো তো এ হাতে খিলা মালিক কাটি কবি দাও এ হাইয়া এ দক্ষিণা কথা না কে করি এ দক্ষিণা আসে 500 এ আপটা 10 টাকা ছাড়িয়ে ধীরে ধীরে আসো ঘরওয়ালা
গোবিন্দ রাধে